सांबा जिले की पंचायत दयानी के गांव चकचांगी में केंद्र सरकार द्वारा बनाए जा रहे दिल्ली अमृतसर कटरा एक्सप्रेस के साथ-साथ गांव में टर्मिनल जंक्शन बनाया जा रहा है, जिसमें लोगों को अपनी जमीन से हाथ धोना पड़ रहा है, जिसे लेकर गांव के लोग काफी चिंता में हैं। लोगों का कहना है कि जिला प्रशासन को कई बार इस मामले को लेकर आगाह किया गया, लेकिन उनके मसले का कोई हल नहीं निकला। लोगों ने केंद्र सरकार से मांग की है कि उनके गांव से जंक्शन को शिफ्ट किया जाए। मुश्कलात सर बहुत सारी आवा दी ऐ। दिक्खो, अस इत्थूं दे रौह्ने आह्ले, साढ़ी जमीन जिसलै चली गेई ते साढ़े कोल रेहा केह्? साढ़ा परिवार आस्तै बड़ी मुश्कल आवा दी, खेती बाड़ी सारें बास्तै मुश्कल आवा दी। इस जमीन दा स्हारा अस जीआ दे हे, साढ़े कोला जमीन गै चली गेई, असें किसदा स्हारा रौह्ना? शेड्यूल कास्ट बादी ऐ साढ़ी, कोई स्हारा निं ऐ, कोई मलाजम दा निं स्हारा निं, कोई कुछ निं। इन्ने गरीब लोक ऐं ते बड़ी मुश्कल कन्नै ध्याड़ी लाइयै अस रुट्टी खंदे ते इस जमीन गी बांह्दे रांह्दे ते तां करियै रुट्टी पूरी होंदी साढ़ी। अस इ'यै चाह्न्ने जे मेरी सड़का जगह आई ऐ ते जिन्नी मेरी जगह सड़का च आई गेई ऐ, इन्नी मिगी जगह दित्ती जा। मी रौह्ना कुत्थै ऐ? म्हल्ले पुच्छी लैन कुतै, जे जगह मासा बी मेरे कोल घर रौह्ने बी जगह है ना, ते मी इत्थै कदें नहीं औंदे ते नहीं बोलदे अस। साढ़ी सड़का च बी I गेई, सर्कल च बी I गेई। साढ़े सड़का आह्ले ते सर्कल आह्ले साढ़ा रेहा बक्खा निं साढ़ा। मरने मरी जागे, असें इत्थै गै प्रोटेस्ट करना, हर इक, असें इत्थै मरी मुरी जाना, असें इत्थै गै रौह्ना। लेकिन साढ़ी नेईं कोई सुनवाई होआ दी, हाली तक कोई सुनवाई निं होई साढ़ी। कोई डीसी मैडम निं आई हाली तक साढ़े कोल कि थुआनूं केह् प्राब्लम केह् आ दी, समस्या केह् आ दी थुआनूं, तुस केह् चाह्न्ने, साढ़ी कुसै ने सुनवाई।